सोनावा के लंका है हनुमान जी रौरे जरवले हई। हाँ सोनावा के लंका है हनुमान जी रौरे जरवले हई। लाई सजीवनी लखन जी के जीवानी रौए मचवाले हई। सोनावा के लंका है हनुमान जी रौए जरवले हई। हाँ सोनावा के लंका है हनुमान जी रौए जरवले हई। लाल देह लाल ध्वजा मुकुट लाल लाल हो अंजनी के लाल रौआ कैनी कमाल हो। लाल देह लाल ध्वजा मुकुट लाल लाल हो अंजनी के लाल रौए कैनी कमाल हो। रावण के नगरी मिटा दिहनी सगरी कुछ ना बचवाले हई। सोनावा के लंका है हनुमान जी रौए जरवले हई। हाँ सोनावा के लंका है हनुमान जी रौए जरवले हई। महिमा महान राउर जाने संसार हो सृष्टि पे सबके रौआ कैनी उधार हो। महिमा महान राउर जाने संसार हो सृष्टि पर सबके रौआ कैनी उधार हो। असुरन के मरानी सेवक लोग के तरनी मन में बसवाले हई। सोनावा के लंका है हनुमान जी रौए जरवले हई। सोनावा के लंका है हनुमान जी रौए जरवले हई। राइटर राजेश राउर चरनिया के दास हो मुकुंद भरत के बाटे रौए प्रयास हो।
राइटर राजेश राउर चरनिया के दास हो मुकुंद भरत के बाटे रौवे पास हो सीनावा के भारी जाने दुनिया सारी सिया राम देखले हई सोनावा के लंका है हनुमान जी रौवे जरवाले हई सोनावा के लंका है हनुमान जी रौवे जरवाले हई हाय सोनावा के लंका है हनुमान जी रौवे जरवाले हई।